भलो भलो सैयद मल्ला सैयद यो हाथी वडो पिचल रे साईं अकला शाह मला करे पोतो साईं जी वडी मेहरबानी कल मुके इंशाल्लाह इंदो साईं जी वडी मेहरबानी होशियार पैर चढ़िए पैर कर कुछ कोन कदो ने यो खाली कर बच्चा खाली कर होशियार दी पक्को करो दादी केड़ो पक्को दादी होशियार दा पक्को दादी छा कदो ने साईं इरफान शाह कदर करे दोस्तों साईं इरफान शाह कदर करे होशियार दी आलम जे बच्चे खैर कजे होशियार दी मरिया ते इते मता मरिया वारे मला मथे